ये दारू पीने वाले में बहुत समस्या है, हमेशा दारू नहीं मिल पाए। हरामी हो बेटा। जैसे दूध के पाउडर है, वैसे दारू पाउडर बन जी, कितना मजा है। अरे मजा आएगा ना भिड़ू। एक चम्मच दारू पाउडर, एक गिलास पानी में घोर, एक क्वार्टर बन गई, पी। नया आविष्कार किया जाता है। अब होगा दारू का आविष्कार। ये कहाँ है टूरा ह तो? सबो काम पूरा काम मन ह, बूता मन पड़े हे, दिखत नहीं है। अब ये वैज्ञानिक बने हे, दिन भर लैब में खुसरे हे, बैझड़ लैब, बैझड़ लैब। बनाऊंगा इसमें मैं दारू पाउडर। का करा से देखथों, अतना बेर ला बलात हूँ, आया नहीं है। बन गया दारू। दारू तो हो गई है। अब इसमें डालूंगा पाउडर। ये है असली पाउडर। अच्छा, ठीक है। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। अब होगा दुनिया का सबसे बड़ा आविष्कार। बाबू, दाई बलात हे तोला। का हो गे रे? का हो गया? टहल घलोक पहुंच गए। का दिन भर करत हस, का समझ में नहीं आय तोला। चल बलात हे। ओ टूरा ल घलो भेजे हंव बलाए बर, लाबे रे, जब अगर बलाए के लाबे, काम हे, अभी नहीं करे। मइरो गाँव के बूता ल मन का जाने। Oh my God! तो समझ में नहीं आय, ये रिंचो नहीं हे, अउ ये सरबत ला घोर के रखे हे, उहे मोला बता देतिस, पी लेतेंव। पी लेथंव दई, अब्बड़ थक गे हंव मैं। कइसे लागथे? बने, पी लेथंव, बड़ गर्मी हे। Oh my God! Wow! कइसे लागथे? ददा, ददा। गरम घूमे, घूमे असन लागत हे। हाय। हमन ला डौकी जात मन ले मन ह अइसने समझ के रखे हे, हैं? काम बूता नहीं कर सके के? आज तो मैं बतात हंव। अच्छा। आज तो मैं बतात हंव। ठीक है। हमन ला नहीं कर सके, हैं? हमन कहीं काम नहीं कर सकन। हमन माईलोगन मन जंगल चट्टी होथन कहे। बतात हंव। ये कुछ काम नहीं हे, कहाँ हे समझ में नहीं, ओला खोजत हंव मैं। अरे टूरा कहाँ हे रे? टेस्ट मोर ट्रायल बाँचे हे दारू के। कहाँ हे, बलाव ओकर ददा ला। दिन भर लैब में खुसरे रही, का आविष्कार करत हे, आविष्कार करत हे, वो आविष्कार करत हे, कहीं काम बूता ढंग से नहीं कर सके। आज तो मैं सब ला एक साथ देखूं, झुकेगा नहीं। हैं? एला कोन पी दिस यार? हाँ, कइसे लागथे यार? काला पी डरे हंव, सरबत हरे रे पिया हंव। अरे, पता कइसे चलही सक्सेसफुल होय कि नहीं होय, तेला मोर आविष्कार ह। ये सब काम होता तो मन करो, मैं कोई काम नहीं करूँ। जाओ, हट। यार, कोन हे ये सब, मोला खोजे लागही। कोन चीज? हाँ।